जोहार संगवारी हो, बोल। आप मन के स्वागत हे मोर बड़े मम्मी के चैनल मा। हाँ, आप मन कैसे हो? आप मन कैसे हो? बने बने हव नहीं कहि दे। बने बने हो नहीं। मोर बड़े मम्मी के चैनल ला, मोर बड़े मम्मी के चैनल ला लाइक, सब्सक्राइब लाइक जरूर करना। जरूर करना। हाँ, बाय बोल दे, बाय। बाय गाइस, बोलो बाय गाइस। Bye guys. त संगवारी हो, हमन बनाबो नींबू के अचार। त चलो ब्लॉग वीडियो बने रहिहा संगवारी हो, कंटिन्यू। एदे मसाला बर ले डरे हव, सरसों, मेथी, जीरा, धनिया, लहसुन के पेस्ट। नीचे ला, नीचे। अच्छा दिख रहा है? हाँ, ग्रीन ग्रीन दिखत हे। ग्रीन कैसे दिखी? ए नींबू के। हाँ। मस्त नींबू। आज तो मजा आ जाही। नींबू के अचार। मोर मम्मी बनाथे। मोर मम्मी बनाथे। मैं वीडियो बनात हूँ। मैं वीडियो बनात हूँ। जा, हमर घर नवा साइकिल आए हे, वीडियो बना। मोर साइकिल नहीं है। तो दादा के ना, वो दादा काम करथे ना। मोर लिए तो नहीं ले। तोर लिए लेते हैं तो जगह नहीं चलाए के। हे, बाहर में बहुत जगह है। कहाँ पास है वो? ए, बाहर में, बाहर में। थोड़ा सा बड़े हो जा, फिर तोरो लिए लेहूँ, जाना। हाँ। नहीं, मोर लिए लेबे। कैसे लगिस मसाला? चीख के देख। अच्छा है। का खात हस क्रियांश? चल भाई की। मम्मी, मोला अभी जल्दी से भात दे। सही मा? हाँ। हाँ, ये अभी कच्चा है थोड़ा, ये ओहे हो जाही ना, जैसे कि का कई बोलथे, सूख नहीं जाही रे, थोड़ा एक दू दिन बाद खाबे तो अच्छा लगही। मसाला चीख के देखबे। अब एला डब्बा में भरबो संगवारी हो। अउ दे हमर घर आहे नवा साइकिल। संगवारी हो, हमर घर आहे नया साइकिल। बाबू लाहे अपन लिए। अउ एती पानी गिरत हे संगवारी हो, थोर थोर झड़ी करे हे। आज खाना म का बने हे, चला दिखात हव। एदे अम्मा के भात चुरा। संगवारी हो, आज हमर घर सब्जी म का बने हे, देखा तो लाल लाल दिखत हे, लेकिन का बने हे बतावा आप मन कमेंट करके। ये हरे गोभी आलू के सब्जी। अभी महंगाई बहुत ज़्यादा बढ़े हुए संगवारी हो, तभो ले खाबो, खाए ला त आदमी छोड़े नहीं। संगवारी हो, मैं लइका मन खेलत रहिस अपन दादी साथ। त चला आज के ब्लॉग वीडियो ला इही मेर एंड करत हव। छोटे मोटे रहिस संगवारी हो, लाइक शेयर सब्सक्राइब कर देहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।